रे भरोसे आपण बोल रे छा। दुसरो वात के जे श्री श्री जे सद्बुद्धी देवाळो असो जेन गणपती काचा, हा, पोथी पुराणेमा आंगाडी वरो नमन, ओन आंगाडी आपण प्रार्थना करा आणि कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। ए श्री गणेश मंगल मूर्ती, ए तारे नामेरी गावा कीरती, ए देस हमेन सुमती रे। ओ श्री गणेश। ओ तूज करता, तूज हरता, ए तू से रे माई समाता, ए मळद हमेन गती रे। ओ श्री गणेश। ओ हो, तारो केळ जग पसारो, प्रेम भरन अलग उरो, ए अंत लगेनी गती रे। हो, हो, हो। ए परमात्मा, सेर श्री श्री वसेवाळा, सेरे सामू तू तार सेवकेर हाक छ, की सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, वंदेरो हित वंदेन कळे द। करतानी वेद पुराण गौण गाव, ए तारे उबर सेरो भाव, ए विघ्न दास नामेती रे। आदिदेव तारो तूची देव, ए नामेती कार्य सिद्धीन जाव, ए पेलो नमन गणपती रे। ओ ज्योतिरामा निमत एक, ए भरोसे पमारू हाक, ए अंतर बाया साथी रे। हो, हो, हो। करतानी संत महात्मा एके ठिकाणी के, प्याला पियो हरि नाम का, आंख्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा काल। करतानी मेरे भाइयो, ओर नंजरे मा बेसे सारू, ओती हमारो प्रेम को जोड़, ओती हमारो नातो को जोड़, असे तरेर आपण धावा करा, धावा। हमारे भजने बदल हमारे शिवलाल शाहू चव्हाण, औरंगाबाद, एरे सामती 100 रुपया आशीर्वाद। गोपीचंद शिवलाल चव्हाण व प्रेमचंद शिवलाल चव्हाण, मदनलाल शिवलाल चव्हाण, एंदे सामती 200 रुपया आशीर्वाद। वोच प्रकार हमारे जगन चव्हाण, प्रेम ज्योति नगर, एरे सामती 100 रुपया आशीर्वाद। असे आशीर्वाद देमायच। धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयो, अब भजन कीर्तन कसेन, ई आपण थोडसे समजन लेला। हा, ये लोक जो साधु संत आपणेन समजाते हिंडच, वो काई वेंडेच काई? अरे ये वातेम तमारो फायदो छ, ये वातेती तमारो जीवनेरो उद्धार छ। करतानी, ओ मेरे भाइयो, ओर सारू प्रेम जोडो प्रभुरे नामेती, मने भावेती रे मारो राम। प्रेम जोडो प्रभुरे नामेती, मने भावेती रे आए। ओ, प्रेम जोडो प्रभुरे नामेती, मने भावेती रे मारो राम। प्रेम जोडो प्रभुरे नामेती, मने भावेती रे आए राम। हो, हो, सामळेवाळ मेरे भाइयो, अरे हम कररेचा काई, हम जारेचा किम, अरे हम कतेती आयेचा, कत रेरेचा, काई लेजायवाळ छा, करतानी, अरे वरो ऋण फेडन जावा, करतानी, प्रेम जोडो प्रभुरे नामेती, मने भावेती रे मारो राम। प्रेम जोडो प्रभुरे नामेती, मने भावेती रे आए राम। आओ, आसो प्रेम करो रे देवेती। तन मन अंतःकरणेती। रेणो काम सतेरे करमेती। प्रेम जोडो प्रभुरे नामेती। हो, हो, हो। सामळेवाळ मेरे भक्तजन, अरे भजन करन सामळो, भजन करन तमाशा करन मत लो, जीवन जिंदगीर बर्बादी मत करो। करतानी जगेरो प्रेमी बण जावो। मरतानी न जीवंत जावो। हाक मारो प्रभुन जिव्हाळाती। प्रेम जोडो प्रभुरे नाम। हमारे श्रीराम पाटील लोणाळा, जिल्हा बीड, एरे सामती सुद्धा 100 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। कोनी मळ पुना आस घडी, कर लगा प्रभु नाम गोडी। कर साध्य विसर्वासेती। प्रेम जोडो प्रभुरे नामेती। हो, हो, हो। अरे, आपणेन साधु संत दादा पड़दादा केगे, भूल तो बर्बाद, या तो आबाद, या तो आबाद। करतानी कोनी मळ पुना आस घडी, करन लगा प्रभु नाम गोडी, कर साध्य विश्वासेती। प्रेम जोडो प्रभुरे नामेती। प्रेम जोडो प्रभुरे नामेती। मनेन लगालो रे छंद। गोविंद, गोविंद, गोविंद। केरो ज्योतिराम राम मती। प्रेम जोडो प्रभुरे नामेती। हा, हा। करण संत महात्मा के, अरे संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त जाए, संगत करना ऊंचे की तो घटत घटत जाए। करतानी मेरे भाइयो, संगत आचेर करो की जेती जीवन जिंदगीरो उद्धार वच, पीढ़ीरो उद्धार वच, समाजेरो उद्धार वच। करतानी तमार हमार जो जिंदगी छ, थोडा दनेर छ, आणि ई जिंदगी एक प्रकार प्रवासे सरीक छ, प्रवासे। जो प्रवास म्हणजे काई, केरी 60 वर्षेर विये, केरी 80 वर्षेर विये, केरी 100 वर्षेर विये। जो हम हमारे जे आज ये कार्यक्रमेर माई फार औरंगाबाद, बीड, जालना, हमारे तेलंगणा एरे सामती आयच, तो ये जे प्रवास करते आयच, जो असे तरेर तमार हमार जीवन जिंदगी एक प्रवास, तमार हमार जीवन जिंदगी प्रवास। अभी जना प्रवास करते आये जना वाटेती गतिरोधक लागे, वळणाचा रस्ता लागे, वळणे रस्ता लागे, कती खडक लागो, कती वतार लागो, कती चढ लागो। असे तरेर तमार संसार जिंदगीरी एक रस्ता छ, रस्ता। असे तरेरी जिंदगीरो प्रवास, प्रवास। प्रवास। आणि ई प्रवास हमारो सुखमय जाव करतानी जिंदगीरो तमारो प्रवास बाजो सेवादास। जिंदगीरो तमारो प्रवास बाजो सेवादास। मारो परवास। हो, हो, हो। हमारे आसा वसंत आचाराम तांडा, तेलंगणा, कामारेड्डी, येरे सामुती 100 रुपया आशीर्वाद। वो साथोसाथ हमारे वैदराज, हमारे भगवान बाबा, भगवानगढ़, तालुका किनवट, येरे सामती हमार भजन मंडळीन 110 रुपया आशीर्वाद दे माय छ। धन्यवाद, धन्यवाद। आओ, घणे दूरेती आये छा आत। जाडो लागच तेती आये छा ओत। करताणी वसाओ सासू। हो, हो, हो। हमारे प्रवासेर माई अधोगती 199, हमारो प्रवास सुखमय जाव। हम घणे दूरेती आये छा आत, कतेती आये छा, कतरा दूरेती आये छा, छ पतो, अरे एक एक योनी कोटी कोटी फेरा, अतरा दूरेती आये छा, अतरा दूरेती आये छा। ई प्रवास हमारो सुखमय जाव करताणी। आओ, आडामोडारी घाट समोर। डाकू लुटारू घणे छ चोर। असो ठाम बणाओ विश्वास। हो, हो, येर लार केर उद्देश, आपुल्या हितासे तो जागता. धन्य माता पिता तयाचिया, सतसंग तयाचेरी करजो. जीव तरेरी वात मोलजो. नवर आयुष्येरो नास. भागे पुण्यती मळो छ ठेवा. केरो ज्योतिराम ओळख पावा. मळो जन्म वे जाव र नास. हो, हो, हो। ई हमारो जीवन जिंदगीरो प्रवास सुखमय जाव करताणी। मेरे भाइयो, म भजन करताणी भजन बोलरो छो, भजन करताणी तमाशा कोनी, भजन करताणी कलापथक कोनी, भजन करताणी तमार दिशाभूल कोनी करताणी। मेरे भाइयो, जो साधु संत के, जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकल जना। राम नाम घेता कोण वाया गेला? हनु साधु संत तमेन हमेन के की जेती जीवेरो उद्धार वच वेंडो, अरे जेती भाटा पाणीम तरगे, भाटा पाणीम तरगे। हम भरमेम छा, हम भरमेम। करताणी ओके। जो कर हरिरो भजन, तुट जाय दुखेरो बंधन रे। जो कर हरिरो भजन, तुट जाय दुखेरो बंधन रे। ओ हो, जो कर हरिरो भजन रे, तुट जाय दुखेरो बंधन रे। जो कर हरिरो भजन, तुट जाय दुखेरो बंधन रे। हो, हो, हो। हमारे रोहिदास चव्हाण, भावी खासदार, भावी खासदार गोळेगाव, जिल्हा बीड, एरे सामती 100 रुपया आशीर्वाद। माणिक राठोड, दहेज तांडा, वडवणी, माणिक महाराज बी छो, ओरे सामती सुद्धा 100 रुपया आशीर्वाद। जो रटनीत माळ, जो रटनीत माळ ओर विकार उबळ, सतबुद्धि वजी मळ, विद्वयांग कळ। राम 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 रघुपति राजा राम। बळ जाव सुजावो रोमाने। हम कतरा भुलेम छा। अरे जेती सद्बुद्धी मळच, सद्विचार मळच, वो वातेन हम विसर करतानी, जेती हमार बुद्धी खराब वच, आचे विचार खराब वच, वो वाते लार हम ज्यादा छा। अरे हमारी जन्म मळन काई फायदो करतानी। जो रड निद मळ ओर विकार उबळ, सतबुद्धी वजी मळ भावी द्वयांग कळ। बोलो राम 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 रघुपति राजा राम। बळ दावा सुदा ओरो मान। जो कर हरि रो भजन। ओ, पिव तो नाम प्याला ओर दास जाव बला, कुबुद्धि पर हाला असो मंत्र गोपाला। बोलो राम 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 रघुपति राजा राम। साधु संत के घेरे खळाने। जो कर भाया रो भजन। हा, हा, हा। तेरा जो कर हरि रो भजन। पिव तो नाम प्याला ओर दास जाव बला, कुबुद्धि पर हाला असो मंत्र गोपाला। राम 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 रघुपति राजा राम। साधु संत के घेरे खळाने। जो कर हरि रो भजन। बांधा मनक्यारी मोळी, लुटो वाल्या कोळी, किदो नामेरी ला कोळी, बाळो पापेरी रे होळी। तू केगो केन समजाने। जो कर प्रभु रो भजन। हो, हो, वाल्या कोळी रो पुराव तमने न हमने न कळे सारू कि एवढा भला सात रांजण पाप करेवाळो मनक्या एक नामेती उद्धार वेगो, उद्धार वेगो करतानी। जो कर नाम भक्ती आपोआप मळ शक्ती, ओर जीवनेन गती ज्योती रामेर मती। रघुपति राजा राम। भवरोगेरो कर खंडन। जो कर प्रभु रो भजन। हो, हो। ये भजने बदल कैलासवासी रोहिदास नाईक, रोहिदास तांडा, येरे नामेती 25 रुपया भजन मंडळेन आशीर्वाद। कैलासवासी सावळीबाई रोहिदास नाईक, येरे सामती 25, रोहिदास तांडा नाईक, रोहिदास तांडा, येरे सामती सुद्धा 25 रुपया भजन मंडळेन आशीर्वाद।